मैं खांटी डौकी पाए बर ना अपन किडनी ल बेच दहूं। अउ कम पर जाही ना, त मोर बाबू के घलो बेच दहूं। जय जोहार संगवारी हो, फेर आगे मैं यहाँ चोंगो रोंगो कहत। संगवारी हो, आज मैं तुमन ला मोर चमड़ी के भीतर के बात ला बताहां। मैं अभी कम से कम 4-5 साल शादी करना नहीं चाहत हूँ, लेकिन कर लहूँ अगर मोला खांटी डौकी मिल जाही त। मैं खांटी डौकी पाए बर ना अपन किडनी ल बेच दहूं। अउ कम पर जाही ना, त मोर बाबू के घलो बेच दहूं। आदमी मन कथे नहीं कि ज्यादा सुंदरेच के शादी झन करिहा, नहीं तो ओकर मेकअप म बेचा जहा, बर्बाद हो जहा। हम बर्बाद होए बर तैयार हन। कहोइया मन ला कहन दे, सुंदर ला शादी झन करिहा, ये वो ऐसे वैसे। देखा बतात हंव, सुंदर ला शादी करिहा, त बिहना सुत के उठिहा ना, त गुड मॉर्निंग होही। अउ अगर सुंदर नहीं रही अउ शादी कर लहा, त बिहनचे धरम ले उठते साथ गुड नाइट हो जाही। त भाई, हमला रोज से गुड मॉर्निंग चाहिए। हम करबो त खांटी डौकी ला शादी करबो, मतलब करबो। मोर खांटी डौकी के संग शादी हो जाही ना, त हो जसने कही तसने करिहां, मतलब मैं चोमो डौका बने बर तैयार हूँ। अउ वो मोला ठग दिही ना कि आज मोर गोड़ हाथ पिरात हे, नहीं सका, ऐसे वैसे, त मैं रांध कूट घलो दे दहां, कोई दिक्कत नहीं है। मैं अभी ला खांटी डौकी पाए बर 10 ठा बकरा ल बदनाम बद दकाए। सही म कल चल के मोला खांटी डौकी मिल जाही, त गांव के मन सबे झन कही, "ओ फलाना घर वाली ल देखे हस, एकदम ताबड़तोड़ हे भई रे।" पारा मोहल्ला म किंदरत रहिहां त सबे झन कही, "एक नंबर डौकी पाए हस यार फलाना, तोर सही कोई नहीं पाए, ना कोई पावय।" ओला सुन के मोला कतका मजा आही। आह, सुकून। मैं तो खांटी डौकी ला शादी करके अपन घर के नाम रोशन कर दहां काय। आहा। तहां हमन ला रोशन लेके जरूरतेच नहीं, रोशन तो घर म मिल जाही। आज मोला न संगवारी हो, मोर ऊपर बहुत गर्व महसूस होथे कि मैं एक बहुत बड़े समझदार चोमो। कहाँ हस मोर खांटी डौकी? तोर लिए मैं मोर अउ मोर बाबू के किडनी ला बेच दहां तो सही। देखा भाई, हमला लग्जरी डौकी चाहिए। तुमन के संपर्क में होही त बतावा। मोर संपर्क में हे, तेमन मोर संपर्क से बाहर हे। काबर कि सबके नजर में मैं ऑलरेडी गिर गे हंव, लाइन मर्रा कहलाथंव। अब बतावा संगवारी, कोई देख देथन, तेकर मतलब ये थोड़ी कि वो लाइनेच मारत हन। भाई, आने नजर से देख सकत हन। आने मतलब गलत मत समझा, भाई, नजर से। अउ एती ओती कका बड़ा, एती ओती वाला कुछ नजर से देख सकत हन। त ना, लड़की मन के सामने में कोई आने लड़की ल देख दे, मतलब लाइन मार रहा है ओकर सामने। अब हमला तो खांटी डौकी चाहिए यार, किसी भी हाल में हम कच्छु भी करके खांटी डौकी ले लो। बाबू, मोर बर खांटी डौकी खोजे चल देता है। हाँ, मैं बता दूँ, मैं जहर खा के मर जाहां, मोर बगैर खांटी डौकी के शादी नहीं कर देता।